खानू कुछ ॾींहंनि खां वठी मां तोखे मायूस मायूस तो ॾिसां। आख़िर छा ॻाल्हि आहे? छा ॿुधाईं अकबर, लॻीअ खे लानत आहे। अलाए कहिड़ी उहा घड़ी हो, कहिड़ो वक़्तु हुयो। हिक झटके सां ई नज़रुनि जा तीर दिल में चुभी विया। का ख़बर ई न पई। खानू खर दिमाग़ जी पत्थर हुए नेण मेण जियां रिझाण शुरू कंदा ऐं फौलादी जिस्म अंदरियां ई अंदरियां फुरी फुरी मिटीअ जियां भरण शुरू कंदो। न खानू न, मां तोखे भरण कोन ॾींदुसि। तुंहिंजा दुश्मन अञा ज़िंदा आहिनि। जेकॾहिं तो थोरी बि हीणी ॿोली न त इहे ई असांजे सीननि ते बंदूकूं ताणे बीह रहंदा। छा रखियो आहे दुश्मनी में अकबर, छा रखियो आहे? दिल त चए थी कंठा कारतूस फिटी करे किश्त वठी बंदूक जी जाइ ते हथ में बैरागन खणी फ़कीरान जे पूरे वेस में गिची में अल्फी विझी दर महबूब जे वेही सदा आना। ए हुस्न जी देवी, तुंहिंजे दर ही दीवानो धाड़ियल आशिक़ आयो आहे हिक सदा खणी दीदार जी। पंहिंजी सखा मां हिकु वार दीदार कराए कातिल नेणनि जो त जी हिन मदहोश आशिक़ खे का आथत मिले। रुस्तम आचर वञे पियो। मां चवां थो पंहिंजूं बंदूकूं हेठि रखो, हेठि रखो पंहिंजूं बंदूकूं। बंदूक हेठि रखण लाइ नाहे खईं जवान जा पुट। जेकॾहिं तोखे माण्हू हुजे हा त पाण मथां बंदूक ताणण जेतिरी मोहलत मिल जाए हा। हिक ई धक सां चुप करे छॾियाई हा। उठ जॾो मुड़ुस जी मुंहिंजे कदमनि में किरिया। ईअं लॻे हा ॼण तूं ॼाओ ई नाहे। अञा मां उहो पुट ॼणियो ई नाहे जेको अचर खे मारे सघे। इन उमेद सां केतिरा आया ऐं केतिरा मरी खपी विया, पर अचर अॼु बि उन्हनि राहुनि ऐं गसनि ते घुमंदो थो वठे। बुल लाही आदर ख़ान, बुल लाही इहो वहम पंहिंजे दिल मां कढी छॾ। अॼुकल्ह माण्हू पनीर फकियूं था वठनि त किथे सेकाटे न विझनि। जेकॾहिं माण्हू पनीर फकियूं था वठनि त मां बि लुंडियूं लताड़ींदो थो वठां। मक़सद जी ॻाल्हि कर, मुंहिंजो रस्तो छो रोकियो अथई? मां मिठल खान जे कातुलनि जे पेरे सां निकितल आहियां। किथे उहे पेरा तुंहिंजा त न आहिनि? पेरा खणण जी तोखे का बि ज़रूरत नाहे। मिठल जे कातिल जा पेरा तोखे हवेली में ई मिलंदा। हरू भरू भरपट जागे।
पंहिंजो वक्त ज़ाया न कर। मां उन्हनि जा उहे पेर उते ई कटे बाक़ी ज़िंदगी उन्हनि खे बिस्तर भेड़ो कंदुसि, पर मूंखे उहे हथ बि घुर्जनि जिन मिठल ख़ान खे कमज़ोर ऐं नेतो कयो ऐं अहिड़ा हालात पैदा कया जो हिकु शींहुं गिदड़नि अॻियां मजबूर थी वियो पंहिंजो कंधु झुकाइण लाइ। जिन हथनि जी तोखे तलाश आ उहे हथ विसारे छॾ। हिकु त तोखे उहे मिलंदा कोन, ॿियो त मिठल ख़ान पंहिंजे लाइ पाण